कृष्णा, यो क्या हो गया? कड़ा भी टूट गया और घड़ा भी। इब तो मेरी सासू मन्ने घरां भी कोनी बड़न दे। हे मेरे कृष्णा, के करण लाग रह्या तू? बाबू। छोरी, या सूखी पड़ी है, भड़ भड़ बाजे है, तमने ना टंकी भरी। अरे होदी में पाणी कती तली में जा रहा है। पाणी तो जब होगा जब इकी माँ ल्या के देगी, हैं? कोड में गई तेरी माँ काम तै टल के, दोफारा होण आ रहा है। के पाणी सूख गया कुएं में तै? दादी, शांत हो जा। के बेरा भीड़ लाग रही है कुएं पे, और कुआ भी तो कितनी दूर है। हाँ, देख ले, मैं के कदे गई हूँ पाणी लाण? मन्ने कुआ देख्या है? मन्ने ना बेरा कुआ कितनी दूर सै। भागवान, तू सारी हाण इतनी ताती तावली मत रहा करे, माड़ी थ्यावस राखणा सीख ले, सारे काम हो जाएंगे टाइम पे। बस, बस, रहण दे, जाणू सूं जिसे टाइम पे काम हो है। पकड़ अपनी चाह ने, चाह की घूंट तक बनाने का सुख नहीं किसे का। पाणी लेण गई थी तू, घड़ा कित सै? माँ, वो कोई ठुआणिया कोन था, भारी ज्यादा था, तो फूट गया। मेरे पहले जचे थी, फूट चाले नौ घर हाले। देख्या, पाणी घूंट ले आई कोनी, 100 रुपए का पेंडा फोड़ आई, 100 का ही बोरा होगा, 200 रुपये हो गए। काम तू 20 रुपए का भी ना करे पूरे दिन में, हैं? माँ, के बात होगी? घड़ा ए तो था। के बात होगी? घड़ा ए तो था। तेरा बाप दे के जाया उरे? हरनंदी! मेरे कृष्ण मुरारी, के दिखाण लाग रहा है यो? मेरी छोरी तो ठीक सै ना? बस मेरी तेरे ते एक ही प्रार्थना है, मेरी छोरी ने हमेशा खुश राखी। मेरे जीवन का जीण का आधार है मेरी छोरी। इसने कदे दुखी मत राखिए भगवान, कदे दुखी मत राखिए, कदे दुखी मत राखिए। तू किमे करण तै पहले सोच्या करे कि नहीं? क्या दमाण लाग रही है बहू के? शर्म आई तने किमे? अच्छा, शर्म भी मैं कर लूं, इसने शर्म नहीं आई? दिन देख, नू जाया करती के कोई मैं पाणी लेण, तेरी माँ लिकड़ण भी ना दिया करती बाहर। और इसने देख ले, सलवार जंपर किसा है, चुन्नी किसी है, हाथां में चूड़ी नहीं, माथे बिंदी नहीं। कोई के कहेगा, भले घर की लुगाई नू पाणी लेण जाया करे के? नाक कटवा के तो रखी सारे गाम में। ना माँ, कड़ा पहर रख्या था, वो टूट गया। देख ले, एक और नुकसान करे। परसों दुआए थे मणियारी के तै, 100 रुपया के दो कड़े, इब एक रह गया हाथ में, इब यो और परवाओ। तेरे नुकसान ते सिवा किमे आवश्यक नहीं, टोटे का घर। दादी, मेरी माँ ने के जाण बूझ के फोड़्या है? हो भी जावे गलती ते, नू तो पूछ ल्यो, किते लाग गई तो नहीं। हाँ, बिजली पड़गी इस पे। किमे ना हो इसका, इस राम तो ना मराया, कोई दूसरा आया होगा मारण। इका बाप पूतिया गळ में घाल गया, क्या है जोगी नहीं। डट जा, डाट ले इस डंडे ने, और चाल, चाल, क्यों खड़ी आड़े, इन्ने कर लेने दे किमे काम। तन्ने के सुहाऊं मैं बोलती? 24 घंटे लगी रहेगी, एक कस्सी चीनी गेर दी, चाह का सत्यानाश बढ़ा दिया। माँ, किते लागी तो नहीं? ना, बस थोड़ी सी और लागी, कड़ा चाल गया, ठीक हूँ मैं। माँ, क्यों सुना करे इनकी? इन तो सुना दिया कर उल्टा। नैना, किसी बात करे है? बड्डे हैं ये, our new कहा करे, बड्डे तो सुना भी दे, और फिर के गलत कहे? ठीक के तो कहे है। मैं एक काम भी ढंग का कोनी करती। माँ। कुछ ना कुछ गड़बड़ होए जा है। मेरी किस्मत इसी है। आपकी किस्मत इसी कोनी, आपने बना राखी है। इन ती जा, ढंग के जवाब दे दो ना तो ये बोले कोनी आगे, के हो गया बड्डे हैं तो। इसका मतलब यो ना है कि मेरी माँ ने ताने दे दे के मारेंगे। अर तू एक दिन सुणाए दे दादी ने, अपने आप मानेगी। किसी बात करे नैना, तू सिर्फ तेरी पढ़ाई के ऊपर ध्यान दे, ये फालतू बातां पर ध्यान ना दिया करे। चल भीतर न्हा ले, अर तू भी कदे तेरी दादी ते कुछ ना कह दिए, कदे स्यामी बोलण लाग जा। माँ, किस माटी की बन रही है तू? कितना सहन करेगी? देख, किमे सहन कोनी होता, घरां में छोटी मोटी चलती रहवे है। तेरे ते बता दिया ना, सिर्फ अपना काम पर ध्यान दे, समझ गई? चल भीतर न्हा ले, मैं गोबर गेर आऊँ ना, फिर सुननी पड़ेंगी। जा। सुनो के? चलो ना, मन्ने आज एक बार बाजार में ले चलो, मन्ने थोड़ा सा सामान लेके आणा है। लाली, पाउडर, लिपस्टिक खत्म हो रही है, अर फिर मन्ने थोड़ा सा सामान थारा भी लेके आणा है कुछ। यार, तन्ने दाऊ बेरा है, कती भी टाइम कोनी, और ऊपर तो घर के हालात बेरा है ना, के चल रहे हैं। बेरा है घर के हालात भी। फिर नू बताओ, आप ही रोज रोज मार्केट में थोड़ी जावे हैं, और घर के काम तो नुए चलते रहेंगे। तू समझ्या करे थोड़ी बहुत। समझण लाग रही हूँ, अर दिखे भी है मन्ने कि थम इस घर खातर कितना करण लाग रहे हो, थोड़ा सा भी टाइम कोनी। पर थारे खातर तो है ना, मैं थारी ऑफिस की फाइल जिसी हो रही हूँ। जब आगे आ जा है तो मेरे पर ध्यान दे लो हो, और जब आगे ना आऊँ तो तमने तो नुए कोनी अक मैं भी इस घर में हूँ, मैं भी थारे खातर कोई मायने राखूँ हूँ। यार निशा, नू ना बोले, तन्ने बेरा है तू मेरे खातर कितनी अहमियत रखे है। अर इस घर के हालात सब कुछ ठीक होते हुए भी यार मन्ने कितना बुरा लगे है, तन्ने ना बेरा इस चीज़ का। मन्ने सारा बेरा है। अर जब बे कहूँ हूँ कि इस अधूरेपण ने खत्म करण खातर चालो मार्केट में चालांगे, अर मैं नू चाहूँ हूँ कि आज पूरा दिन थारी गेला थारी पत्नी बन के न रहूँ। चाल तो पड़ूंगा बाजार, पर मेरी एक शर्त है। के? तू चूड़ी लेकर आओगी ना, उनके साथ एक स्पेशल चीज़ और लेकर आनी पड़ेगी। और के लेकर आना है? वा ए मुस्कान जो शादी वाले दिन तेरे चेहरे पे थी। ठीक है। पक्का? प्रॉमिस? हाँ। तो बाजार की तैयारी करूँ? हाँ। ठीक है। हाथ। ठीक है, मैं गाड़ी निकालूँ, ठीक है? ठीक है। बता देख, चमासे में बूंदा ए दिन से, एक गंडासे ने सुथरी तरिया ढकते भी कोन्या, फिर न्यू कहेंगे ब्लेड जर गए इसके, तो दूसरे लेके आया। यो खत्म हो लिया, सारे गाम में बिजली आले लगवा लिए सबने, ठीक, तू भी वो लगवा ले। बात तो तेरे में भी वा ना रही बे, तन्ने कड़े बदलवा ल्याऊं। गंडासा अर मैं एक चीज सां के? और यो न्यार खा है, तू रोट खा है, फर्क के सै? क्यां ती सारी बारी त्योड़ियां चढ़ाए रहा करे तू? तू बातें इसी कर दे कि अगले का बात करण का जी ना करे। मन्ने तो कुछ ना कही। देख, ये आवाज आने लाग रही खेत क्यारा में, लोग बाग देख क्यूकर काम लाग रहे हैं। तू भी कर लिया कर छोटा मोटा काम एक आधा। तो लोग ये काम करया करें खेतां में, लुगाई कौन सी जा रही है? बताइए, लुगाइयां का, बीरबानियां का घर का काम होया करे, और म्हारे घर में तो वो भी काम कोन्या। ओड़े भी मन्ने अड़ा देंगे के तन्ने अड़ा देंगे। इस घर में बहू ना आ रही, इस घर में तो आ रही हैं किते की राणी महाराणी। वे तो बड़े बेड पे बैठेंगी और ऑर्डर चलावेंगी, ठीक, काम करण ने या बुढ़िया रही। भागवान, सारी हाणा इस बहू ने क्यों अपने दांतां नीचे धरे रहा करे? उससे पहले तू भी इस खानदान की बहू सै, हल्का मोटा तू भी निमटा लेगी, ते तेरा किमे घिस जाएगा के? तो बहुआं ने बहुआं की ढाल रहना चाहिए, ठीक? मेरे ब्याह आया बाद में तेरी माँ मन्ने खाट ते तले पां नी धरण दे थी, और तन्ने मैं ही ना सुहाती बैठी, मेरे दिखते तेरे चरमरे लाग जाए, न्यू कर ले, न्यू कर ले, उन्हें ना कहता तू काम की। तो स्याणी, मन्ने कद कह दी तेरे में कोई खोट सै, तेरे में कोई कमी सै? तू भी भतेरी अच्छी सै, पर उन बहुआं में के कमी सै, मैं तो न्यू बूझूं सूं तेरे ती। के कहे वा बता तने? टाइम पे उठण लाग रही, घर का सारा काम करण लाग रही, रोटी टूकां का संभाल रही, डांगर ढोर का वा देखण लाग रही, फिर भी बेरा ना तने चाहिए के उसते, और वो अपनी खाल तार कर जूती बना के उनकी तेरे पायां परा दे के। तो घर का काम करे तो के श्यान करे, लुगाई ए करया करे घर का काम, हैं? बेरा ना भाई, चार माणस सै इस घर में, तुम चारों माणस आराम तै रह कोन्या सकते के? एक दूसरे ने देख देख कर रोए जाओ, यो घर बासा है कोई जंगल बना फालतू ना रोता कोई भी, ठीक? तन्ने तो मैं दिख जा ना, इसा हो जाणू कुत्ते ने ईंट दिख गई। देख। तन्ने के सुहाऊं मैं बैठी उरे? बता, मन्ने तेरे ती के कह दी थी, इब तू मेरे सिर के ऊपर आण चढ़ी, तो वो बहू का क्या और क्यूकर कहा करे, और क्यूकर कहा करे, नू भी बता दे। मैं तो बाहर चल्या जाऊं, मन्ने के बेरा घर में के फिल्म चाली जा थारी। वाए तो बात सै ना, तू घर में रह, तन्ने बेरा पाटे, बांध के तुर्रे ने वो जा बैठेगा थारे सिरहाणे धोरे। तो फिर घर के काम का हाथ लगावे तू कदे? और मैं ना करता, और कौन करे? तेरी माँ लोग करे सै। हैं? मेरे बाप माँ पे मत जाया कर, तन्ने तो 70 बार समझा रखी है। तो फिर वे सुर्ग में बैठे तन्ने के कह सैं? तो फिर तू क्यों खामखा मेरे आगे बिना बात की बात लेके मत बैठा है, मेरा पहले ही दिमाग खराब है। इसा ए कमेरा सै ना, तो जाके जवार का भरोटा लिया, वे डांगर खाली खड़े। क्यों, तू क्या करेगी? तू अड़े खाट के जी के ऊपर बैठेगी, बैठी रहेगी, 24 घंटे बैठी रह, आराम करे है तू। जा, लेकर आ, जा जवार का गड्ढा। इस उम्र में भी मैं जवार के भरोटे ल्याऊंगी के? और मैं लेकर आऊंगा। बोकड़ां का के करूंगी? तन्ने मैं ना सुहाती, मैं जाऊं लीलू की बहू धोरे, दो घड़ी शांति ते राम के नाम लूंगी। हाँ जा, उसने टाइम दे रखा। बेकार आदमी। हाँ, ओट पीटियो, चुगली काटियो, तमने और के काम सै? यो ए काम सै तमने। बहुआं ने खेतां में खंदावेगी या, के बेरा कौन लखा जाके मैं कह दे सौ ढाल की बात इज्जत बेइज्जती का। माने नहीं भाई। के बात? कुछ ना। नैना ने किमे कही है? फिर माँ बाबू ने कुछ कही है? तू न्यू बता, मैं कुछ भी काम कर ल्यूं, माँ कदे राजी कोनी होंदी। अर जो भी कुछ करण लाग रही हूँ, अपने घर खातर ही तो करती होंगी। न्यू तो सै कोनी अक मैं किते बाहर गेर गेर के आंदी हूँ। के बात है? बात बता मन्ने। पानी लेण जा रही थी कुआं पर, कोई घड़ा ठुआणिया था कोनी। मन्ने सोची के बेरा कौन कितनी देर में आवे, इतने वार हो जाएगी। घड़ा को ठाऊं थी, वो भारी घणा था, वो फूट गया, मेरा कड़ा भी हो गया। माँ नै आंदे ए थप्पड़ मारा मेरे। नैना खड़ी खड़ी देखे थी, वा बराबर की हो रही है, के सोचेगी वा, उसके ऊपर के असर पड़ेगा? अक माँ के न्यू थप्पड़ लागण लाग रहे, वा भी दादी तै खाण लाग रही है मार। के संस्कार मिलेंगे उसने? नंदी, चुप हो पहले तो तू। तन्ने बेरा है, तेरा जो यो एक एक आंसू पड़े है ना, मेरे दिल में खंजर बन के घा करे है। और हाँ, इब तक मैं न्यू सोचा करता, कोई बात कोनी, माँ धमकावे है तन्ने, सहन कर लिया करता मैं। पर आज जो माँ ने करया है ना, वो बहुत गलत करया है। अर नंदी, मन्ने इस बात का बेरा है कि तै जो कहो थी ना, वो सही कहो थी। अर मैं सोचा करता कि तू बहुत समझदार है, इस घर ने बहुत बढ़िया ढाल चलाओगी। पर आज मन्ने बेरा पाट गया कि मन्ने मेरे तरीका ते घर चलाना पड़ेगा। अर तू चिंता ना करे इब, तेरे हर सुख दुख में मैं तेरे आगे खड़ा पाऊंगा। आप कही कही जाओ, आप किते खड़े नहीं पांदे मन्ने, हमेशा एकली फील करी जाऊं मैं। ना आज तक तन्ने माँ ती कुछ कहा है, अक तू इसके पाछे क्यों पड़ी रहा करे? छोरी हो रही है बड्डी, कम तै कम उसकी तो शर्म राखनी चाहिए। मैं कुछ कह दूंगी तो न्यू कहेंगे, "ये हमारी इज्जत कोनी करती।" अरे नंदी, अगर तन्ने भरोसा है ना, तो तू एक बार विश्वास करके देख। मैं वादा करूँ हूँ, मैं तेरा विश्वास पर खरा उतरूंगा। ताऊ जी। हाँ भाई। सारे घर में टोह लिया, आप आड़े घेर में के करो हो? हे तो बावली, मेरा घर ने के काम? उरे घेर में पड़्या रहूँ आराम ते, इन पेड़ पौध्यां ने देखे जाऊँ, इनकी करे जाऊँ थोड़ी बहुत खोदी खादी। वा तो बात ठीक सै ताऊ जी, पर न्यू है रोटी राटी खा लेते, भूख तो लाग रही होगी। हाँ, रोटी बस इब आऊँ आ घर, थोड़ी बार में खा लूँगा बेटा। मैं तो आपके धोरे एक काम आई थी। मेरे धोरे? हाँ। हाँ, बता भाई, के बात? कुछ रुपया की जरूरत थी। रुपया की? हाँ, आपने तो बेरा ही है, सामण लाग गया, सबकी भाण बेटी बाट देख्या करे। के म्हारी कोथली आवै। और वाए बात सै भाई भतीजे, अगर बाहरणा आगे जाके भी खड़े हो जावैं ना सूखे पादरे भी, तो भी सुथरे लाग्या करैं। अर हरनंदी तो बाट देखती होगी। तो यो तो भाई थारा ए फर्ज सै अक भाण बेटी कोथली पहुंचाणी। जै राम हरनंदी तै एक भाई दे दिया, तो वो चल्या जा। मैं के उसकी देहली पे कोथली ले जांदा अच्छा लागूंगा? ले जाइए, पैसे तो मैं दे दूंगा कोई। फिर राजेश पै नहीं लिए थे के? ताऊ जी, आपनै तो बेरा ही है, आपके भाई एक महीने तै घर नै बैठे हैं, उनका किते काम कोन लाग्या है। अर काम लागेगा ना, जिस तरियां रपिये आवेंगे, आपनै दे देवांगे। इतनै उननै न्यू कही सै के बड्डे भाई धोरै रपिये ल्या। अरे बावळा बेटा, किसी बात करो सो? उसका अर मेरा किसनै बांट्या? मेरा थारे सिवा सै कौण? के वा छोरी सै हरनंदी, अर के मेरा भाई सै, ये बाळक सै। और बता मन्नै करणा के है? ले, चल जा काम। हाँ ताऊ जी, चाल जागा। चलो। मेरे धोरै भी धरे हैं, वे भी दे दूंगी मैं। ठीक सै, ना चालै तो मेरे तै बता दिए, मैं और दे दूंगा। ठीक सै भाई? ठीक है ताऊ जी। हाँ, मैं रोटी आ खाऊंगा, एक बार बाहर नै जाके आऊँ हूँ। ठीक है ताऊ जी, आज। ठीक सै भाई। देख, पीसे कढवाण खातर कितने नाटक करने पड़े हैं। जै मैं नाटक करती ना, मन्नै अवॉर्ड पक्का मिलना था। और कोथली, भूल जाओ कि हम कोथली भिजवावांगे। चाची, बहुत जोर तै भूख लाग रही है, किमे खाण का दे दे। अर एक बात और, मेरा लास्ट पेपर था, इब तो मेरी पढ़ाई पूरी हो जाओगी, बस बढ़िया से नंबर आ जावै। अच्छा, रोटियां की गेला लासी, दूध, सलाद, कुछ करना है? ना चाची, जो भी बणा राख्या हो, धरया हो, वो ही दे दियो। क्यों, नौकर छोड़ राखी हूँ के इस घर में, किमे ना बण रह्या? अर एक बात बता, तेरी माँ ना हो, जब तो मैं सोचूं भी, ले भाई छोरी आई है कॉलेज में तै, उस तै रोटी पाणी देणी है, अर तेरे कौन से हाथ टूट रहे हैं, खुद भी लेके खा सके है। तो चाची, आप रसोई में थे, इस वजह तै कह दी, ना तो मैं कहूँ भी ना रे। फिर मैं रसोई में थी तो तेरा जो जी आओगा वो ए काम बताओगी मन्नै? इतनी बड्डी हो रही है के तू? चाची, बात बड्डी ही कोन्या, जै आप घाल दोगे तो के बात हो जाओगी? अर रही बात मेरी माँ की, मेरी माँ तो सारा दिन काम ए करती रहवै है। इसका मतलब तू नू कहणा चाहवै है कि मैं तो बेड पे बैठ कर रोटी खाऊं हूँ आराम तै, अर सारा काम तेरी माँ करै है। काम है ना, दोनों नै आधा आधा बांट राख्या है, अर बांट के राख्या है। तेरी माँ के हिस्से में तो सिर्फ दो ए काम आ रहे हैं, कै तो डांगरां नै नीर के आओगी, उननै सानी पाणी दे के आओगी, अर कै कुएं पे तै पाणी लेके आवै, चली गई तो उसका आण का ना बेरा। घर का सारा काम मैं करूँ हूँ। तू मन्नै नू बता दे, किते की महाराणी है के वा? चाची, हर माँ अपणे बाळकां ती महाराणी होवै है, अर मेरी माँ तो इस घर में गुलामां की तरियां काम करै है। तेरी ए माँ गुलामां की ढाळा काम करै है, हम याड़ै आजाद घूमण लाग रहे हैं ना। चाची, जे रोटी नहीं घाल के देणी थी, तो नुए नाट जावर। इतना बड़ा भाषण देण की या मेरी माँ तै बुरा भला कहण की भी के जरूरत थी? एक तो है ना, इस जुबान नै टेटवे के भीतर राख्या कर, समझ गई? नू देख लिया कर, स्यामी किसके खड़ी है। अर इतनी भूख लाग रही है ना, तो या रसोई पड़ी, जाके खा ले। इसकी माँ ए ले दे ना पड़ती, ऊपर तै या टींगरी, इसकी चोंच ना बंद होवै। जे इब चाची की जगह मेरी माँ होती ना, तो कहण की जरूरत ए ना पड़ती। इसे नै तो माँ कह्या करै। और बात में किमे कसर तो नहीं रह गई थी नणद जी? ना भाभी, मौज कर दी, कति वाह वाह करवा राखी सारा गाम में। ये किसने देख ले। कोई बात ना भाभी, यो भी खुजा करा बेचारा। मैं तो नू कहूँ थी तेरे भाई नै, मखा चाहे 2 रुपये ब्याज नै ठाणे पड़ जाए, पर छोरी नै सासरे में उलाहणा नहीं होणा चाहिए। इस समाज में रहणा है। या बात सही है कि ना है? ना भाभी, मौज बढ़िया कर दी, भात इतना बढ़िया भर दिया, आसपास के सात गाम में भी ना भर राख्या किसे नै। पर बात या सै, अक भात में चुचक में बेरा पाट्या करै, पीरल्यां का के ब्योंत है। आडे दिन अपणी छोरियां नै किमे दई जाओ, कौण देखै है, है कि नहीं? भाभी, या बात तो ठीक सै आपकी। और बात छोड़ो, के नाम ले, नैना भी अपणै स्याणी हो रही है, इसका भी कितोड़े रिश्ता कर दो। नू कहा करै, बूढ़े ठेरे बात सही कही किसी नै, तो इतनी की बात हो ना, तो इतना बतंगड़ बण जाया करै। अर नू कहा, टेम तै है ना, अपणी भाण बेटी लपेटी जा ना, उस बरगी होड़ कोनी। बात तो तू ठीक कह है, पर फिर या पढ़ इतनी ली, इकी जोट का टोणा भी तो टाइम लागेगा। जो तेरे अड़ोस पड़ोस रिश्तेदारी में हो तो तू देख ले। भाभी, अब जिक्रा करोगे जब ए तो कितोड़े देखूंगी, और बिना जिक्रा करे तो नू अच्छा भी कोन लागे। हे, जब रिश्ता ढंग का होगा तो कोई क्यों नाटेगा? तेरे भाई ने भी कहूंगी मैं, और तू भी देखिए अपने ओड़ा किमे। ठीक सै भाभी, देख लूंगी मैं भी कितोड़े। और अपने घर का तो पहला ही ब्याह है यो, हांगा भी लगाणा पड़ेगा इसमें तो। या तो सही कहो भाभी। ना तो लोग नू कह देंगे, फलाणा ने पोती ब्याही, के लगाया? ना, नू तो मन्ने बेरा भाभी, म्हारी नाक नीची कोनी होवे, ठीक सै, मेरा भाई भतेरा बेहद ठाडा सै। ठीक सै तो तू तेरे भाई आगे भी जिक्रा कर दिए एक बार, और मैं भी कर दूंगी, मेरी तो मानना ना गा वो। ठीक सै भाभी, कर दूंगी जिक्रा। मौज कर दी के लोगां की। खर्चा बचा दिया बहुत घणा, ना तो मर जा ट्यूब चला चला बेचारे। भाई। हाँ भाई। आड़ै के करे खड़्या? किमे ना भाई, ये मींह बरसात नू ए देखूं था, लाग रे बेचारे प्योद लाण। राम ने चोखी साथ दी इनकी। चोखी के साथ दी, अपने भी लगाण लाग रे प्योद, तो मैं तो खेत में जाऊं था। हाँ। वो बिहारी आ रहे हैं ना, हाँ। उनने पूछूंगा, नू कहते एक बार आ जियो आप, किमे खर्चा पाणी दियो। तो किमे पीसड़े पड़े हो तो दे दे, मैं दे आऊं उनने। पैसड़े तो बा घर नै धरे हैं, इब तो मैं गोज में ले भी ना रहा। अच्छा। सवेरे बता दिया मेरे ते। तो मैं कोनी ध्यान में रही मेरे। अच्छा भाई, सारी बातां छोड़िए, तो मैं चले जाएंगे। मैं नू कहूँ था। हाँ। अक वो, ये जमीन जायदाद सै, या भाई तेरे नाम करा ले। भाई, किसी बात करण लाग रहे है? जमीन जायदाद मेरे नाम कराने के बाद में क्या हो जाएगा? मन्ने नू बता, ये मेरी उम्र तो देख ले के हो रही सै। के बेरा कोड़ा राम के घर तै बुलावा आ जाए और जाणा पड़ जा बावला। के बात कहो भाई तू, इसी बात कह के ना मेरा दिल ना तोड़े। बाप के बाद में कुण था म्हारा? तू ही था, हैं? तन्ने तो सहारा दिया है। भाई, मन्ने बेरा है इस चीज का, अक तू नाटेगा कोन्या करवा, फिर मन्ने नू बता ना, मेरा सै कौन रे? मेरे पाछे भी थारी होणी सै। अच्छा, मेरे जी ने भी शांति मिल जाएगी। हाँ भाई, भाई ने मेरा इतना करया सै, तो मैं किमे तो फल दे दूँ। तो मन्ने के दूसरा करया भाई, तू तो एहसान गिणाण लाग गया, ये कोई बात कोनी यार दी। अर भाई भाई का कदे बंटवारा कोनी होया करे, ये जिद ना पकड़े भाई। भाई एहसान कोन्या। हाँ। इब तन्ने बेरा मेरी तबीयत भी ढीली रहे है, सारी हाण कदे किमे, कदे किमे, जिद कहूँ हूँ भाई, अक करा ले इसने नाम। तो भाई, दवाई पाणी तेरी चालण लाग रही, और हो जाएगी नाम, की तावळ सै, और तू है ना ये मरण मारण वाली बात ना करया कर मेरे आगे। भाई, तन्ने तावळ कोन्या, मन्ने आगे दिखण लाग रही सै। फिर भाई करूँ के बता, जिद कहूँ सूं, नहीं कोड़ ना हो जाए काम भाई। ठीक सै भाई, अगर तेरा मन न्यू कहो है ना, तो पर मैं नू कहूँ था, अपने छोरी का नाम करवा दे जमीन तो। बावळा हो रहा है के? अरे छोरी ब्याह त्याह राखी, अगला बढ़िया परिवार है, सब क्या है कि उसको मौज रही, अपने छोरे के नाम करा दिए तेरे के। भाई तड़के लोग हैं ना, मन्ने कोनी बोलण देंगे, नू कहेंगे राजेश ने जमीन के लोभ में सारी आपके छोरे का नाम करवा दी, छोरी का के। भाई कोई किमे कोन्या कह, तू जाण लाग रहा, छोरी ने के चाहिए? हाँ। भाई वार त्योहार ने की ठीचे सिर उठे थम पहुंचण लाग रहे, बताओ और इसते बाद के चाहिए भाई उसने? भाई देख, फर्ज सै तुम्हारा, इब अपने एक सवाल ये देखी, हाँ, बस जाना पड़े है। फर्ज तो भाई कौन निभावे, मैं तो लाचार हो रहा सूं। अक बाप नू कहा करे ना बड़े बूढ़े, बाप छोरी की देहली पर ना जाया करे, कोई कोथली लेकर किसे ठीचे पे उठे तो के तो भाई जांदा सुथरा लागे, अर के भाई चाचे ताऊ जांदे सुथरे लागे। तो भाई रे यार उसके यार हम जाण लाग रे आज ती है ना, और नंदी ने न्यू महसूस कोनी होने दिया है कि उसका माँ बाप कोनी। हाँ, या तो सही है। जिद कहूँ हूँ भाई, इन्हें कर ले और करके कोड़ न हो जाए काम, ठीक सै। ठीक सै भाई, तू जा फिर। तू मैं मंदिर में जा के आऊँ, एक बार थोड़ी बार बैठ के आऊँगा मंदिर में। तन्ने बेरा हो डाल जाया करूँ मैं, थोड़ा शिवलिंग ने नुहा दूंगा, जोत बाती कर आऊँगा। ठीक। दो घड़ी भगवान के नाम ले आऊँगा जाके। ठीक सै? ठीक सै भाई। भाई, एक बार नाम तो करवा दे, फिर देखांगे के रास्ता काढां आप ही। मैं भी तो या बाट देखण लाग रहा था, कद तेरा दिल पसीज जाए। इतनी मेहनत मन्ने न्यू कोनी कर राखी, जो दवाई पाणी दिवाण लाग रहा तेरे ती। दिन रात कमाऊँ, सारा पैसा तेरे पर लगाऊँ। पागल कुत्ते ने कोनी काट राख्या मैं, सिर्फ रोला ही यो जमीन का सै। हरे कृष्णा, हरे कृष्णा। हरे हरे, हरे कृष्णा। ओहो, थारी हरे कृष्णा होगी हो, तो दीदी थारे ते एक बात बता दूं के? हाँ, बता। नैना का रिश्ता पक्का कर दिया। रिश्ता पक्का कर दिया? तन्ने कौन बताओ था? ल्यो, मेरे ते कौन बताओ था, परसों बुआ आ रही थी ना, बुआ माँ के आगे जिक्रा कर रही थी, अर आज तड़के बाबू और माँ बतलान लाग रहे थे, अक छोरा सुथरा है, नौकरी लाग रहा है, बढ़िया काम सै, तो रिश्ता पक्का ही कर द्यां। चलो, अच्छी बात है, जो किम करया होगा उनने सोच समझ के तो करया होगा। ठीक है, मैं सूर्य ने अर्घ दे आऊँ एक बार। हाँ। हे कृष्ण भगवान, मैं तो हाथ जोड़ के तेरे ते याही प्रार्थना करूँ, जितनी भी मेरी झोली में खुशी हो, सारी मेरी बेटी कै घाल दिए। जो दुख उसने देखे हैं, उसने दोबारा कदे ना देखने पड़े। अर मैं तो याही दुआ करूँ, मेरी बेटी कै जब जब भी कोई दुख नजदीक आवे, वो सारे मेरे कानी मोड़ दिए। बस मेरी बेटी ने अच्छा परिवार, एक अच्छा घर और एक अच्छा पति दिए, ताकि उसने किसी चीज़ की कमी महसूस ना हो। मन्ने जिंदगी में तेरे तै और कुछ कोनी चाहिए। मैं कोनी चाहती जो मन्ने भोगना पड़ रहा है, वो मेरी बेटी कदे सपने में भी भोगे। बस लीले तंबू वाला, हे कृष्णा, इतनी सी फरियाद सुन लिए, मैं सच में कदे तेरे तै और कुछ नहीं मांगूंगी। मन्ने तो न्यू भी कोनी बेरा पाटदा, मेरी बेटी की किस्मत का फैसला भी लिख दिया और मेरे ते एक बार भी कोनी बूझ करी। बाकी सब तो तेरे हाथ में है, तू जो चाहे तो के कुछ नहीं हो सकता। मेरी प्रार्थना सुनिए बस, मेरी प्रार्थना सुनिए कान्हा। अरे भाई, रोटी बन गई हो तो ले दो, मन्ने मंदिर कानी भी जा के आणा फिर एक बार। हे कृष्ण भगवान, के दिखाण लाग रहा है यो? इसमें भी तेरी किमे न किमे चाल होगी, कोई तेरी लीला होगी या जो ये सूखी रोटी अर या गंठी प्याज की दे दी। इसा तो मन्ने किमे खोट भी ना करया सै, ना किसे का दिल दुखाया सै, ना एक मन्ने कोई पाप करया। अक भाई मेरे ये दिन आगे। फिर किसे ने ठीक कही है भगवान, जित तक इंसान पे या माया है, जमीन जायदाद सै, इतने तो पराए भी अपने हो जाएं और अपने भी सेवा करें। आज तक इनका कदे ताऊ ताऊ कह के मुंह नहीं दुख्या, और आज ये रोटी। फिर कोई बात ना भगवान, तेरा दास सूं मैं भी। इब तन्ने कम तै कम यो गंठा तो दे दिया, जे सूखी रोटी दे आ ना, मैं वो भी राजी हो खाऊंगा। जे तेरी या इच्छा सै, तो मैं भी भगवान तेरे कर्मां पे चालूं। बस, गेर कै कांधे पे तौलिया अर चाल पड़े मुंह ठा कै तासां पे। शर्म तो कोनी आंदी नै घर में के चालै के नी। अरे तो के बिजली पड़गी बटेऊणी, किमे होया भी होगा तो सारी बार ताता पाणी लेके ऊपर क्यों चढ़ रहा करे? इस वक्त भी कुछ होणा बाकी सै के? एक वो तेरा भाई, खून पी राख्या सै उसने मेरा, कुत्ते बरगी जात हो रही सै उसकी, बेशरम किते का। अरे तो के सही बे, कितने एक दिन और रह रहे सैं, टप जाएगा आप, के तो लिकड़ जाएगा, ना किमे खा पी के मर जाएगा। जमीन नाम करवानी थी, तेरे कहने तै वा करवा दी, और बता। वो ना मरे, इतना किसे माणस के लिए हो जावे नै, तो कुआ जोत टोह लेवे, पर वो तो धापकन बेशरम सै। अरे सबर कर ले थोड़ा सा, सबर रख्या कर इन चीजां का, सारी बार भोंक्या ना करया कर। टेंडे टेंडे करे ना, जी तै लिकड़दा कोनी। अगर एक आधा तीर ढंग तै मार दे तो वो डटे कोनी। मैं भी ना करती ना, तो कोई करता भी ना होगा। मन्नै तो इतनी भुंडी बना राखी सै, कुत्ते खावैं नै खीर। तेरली खीर तो है ना, मेरे ख्याल में कुतड़े खाएंगे, म्हारै तो बांडा ही कोनी आणी। सारी बार आडी बात करे जाएगी मेरी सासू की, एक आधी बार तो ढंग तै बात कर लिया कर। सारी ढंग की करूँ सूं, तन्ने बेकार की लागै सै ये। जा, चला जा अपने तासां पै। अरे ओ भागवान, मैं तासां पै कोनी जाऊंदा, किते काम जाऊंदा, पर तेरी आदत सै ना बिल्ली की ढाल रास्ता काटण की, तू रास्ता काटे बिना रहे कोनी। तो फिर के करूं, तू तो बाहर नै लिकड़ जावै सै, तेरे भाई कै आगै आगै हांडे जा नौकरां की तरियां, कदे चाय दे दे अर कदे पाणी दे दे। अर मेरे बर्दाश्त तै बाहर होगी सै, किसे दिन मैं जहर मिला के दे दूंगी उसनै। अरे ओ पागल की बच्ची, जहर मिला के मार दिया ना तो सारा गाम थूकेगा। आई समझ में? अरे एक बात बता, जितनी तू मोटी होगी ना, उतना तेरा मोटा दिमाग होंदा हो सै। थोड़ा बहुत इस्तेमाल कर ले इसका। तिरिया चरित्र किसनै कहा करें, बेरा है ना? इसी मार मार आग लगै, सांप भी मर जा और लाठी भी नहीं टूटे। बात तो आप ठीक कहो सो, पर मैं इसा करूँ के, समझ नहीं आ रही मेरे तो। समझ में तेरै आ जाएगी। मेनका थी ना, और मेनका, उसने विश्वामित्री की तपस्या भंग कर दी थी। अर बावली, यो कौन सी खेत की मूली सै, सेकंड लाग गई। इसा काम कर, इसकै दर्द भी हो और यो मरे नहीं, तड़फे। ठीक सै, तू तो सारे गुदड़े मेरे ऊपर लाद दे, आप तो बण जा सै साफ सुथरा। तू ना कहिए किमे भी, भुंडी होण खातर मैं बच गई। हद होगी भाई लुगाई तेरे आगे, जो काम कह्या वो आगे तै आगे करया। इब तेरे आले काम तो तन्ने करने पड़ेंगे, मैं लुगाई बनूंगा। और पापा, मैं इब इतनी बोझ लागण लागी के, जो इतने जल्दी धक्के मारो मेरे? बेटा, किसी बात करे तू ये? छोरी कदे घर में बोझ होया करे के? अरे छोरी तो एक लक्ष्मी का रूप होवै है। और फिर बड़े बड़े राजे महाराजे रहे, उननै की छोरी कोनी रही घर में, तो फिर म्हारी के औकात जो हम तन्नै घर में राख सकां? बेटा, जाणा एक दिन सबनै पड़ै है। तेरी मम्मी भी आई थी, तेरी दादी भी आई थी अपणा घर छोड़ के। या तो रीत चाली आई है और या निभाणी पड़ेगी। देख, टाइम भी कितनी जल्दी लिकड़ जा है। एक टाइम था, तू म्हारी गोदियां में खेल्या करती, और आज इस घर नै छोड़ के पराई हो जाएगी। बेटा, एक बात हमेशा याद राखिए, तूने इस घर में जन्म लिया है, हम तेरे माँ बाप हाँ, पर जिस अगला घर में तू जाओगी ना, उठै तेरे धर्म के माँ बाप मिलेंगे तन्नै। उनकी तू इज्जत करेगी ना, तो उनकी इज्जत कोनी होवै, वा तेरा बाप की इज्जत होगी। बस एक चीज दिमाग में राखिए, कदे भी जिंदगी में उनकै आगै ऊंची आवाज में बात ना करिए, क्योंकि अगर तन्नै उनकै आगै ऊंची आवाज में बात कर ली ना, तो नू सोच लिए कि तन्नै तेरा बाप कै आगै जबान लड़ा ली। बेटा, दुनिया के दस्तूर हैं, वे चालता रहे, पर अपने जो उसूल हैं ना, वे बनाए राखिए। अपणा बाप की पगड़ी, अपणा दादा की इज्जत, जो नाम तेरा दादा नै तेरा बाप नै कमा राख्या ना, वो खराब नहीं होना चाहिए। और मन्नै इस बात का विश्वास भी है कि मेरी जो लाडो राणी है ना, वा उस घर नै इतना खुशियां तै भर देगी, उननै कदे भी या चीज महसूस कोनी होवै कि तू उनकी बहू है। उननै नू ए महसूस होगा कि इसनै इस घर में जन्म लिया है, हमारी बेटी है। हे भगवान, राजी हो रहा है तू? ले ले, कितनी परीक्षा लेगा? मैं भी तो तेरा ही भगत सूं। हार मैं भी ना मानूं। और उस घर में रहणा भी के रह गया, जिस पै खुद के अपने सगे इतना बड़ा धोखा देण लाग रहे। मैं जाणू हूँ भगवान, तू नुए चाहवै है ना, अक मेरा दाणा पाणी इस घर तै उठ लिया, तो मैं भी तेरी ढाल चलता फकीर सूं, चाल पड़ूंगा अपना। फिर ये अपना अपना कह के गद्दारी करे है ना बाबा। चल नरसिंह, के सोचे? जितना भगवान नै इशारा दे दिया, अक तेरा दाणा पाणी भी इस घर तै उठ लिया, तो इस तै पहले ये धक्के मार के काढ, अपना चल्या ही जा। जिस पल यो राखेगा, उस पल रह लेंगे। चल, चल ले पर। इस धन माया का के होगा? लत्ते चाल का के करूंगा? ले, ये बारी उरां दे। इसने तो हम आप काढ लेंगे। पकड़। के है माँ इसमें? इसमें भात नोतण का सारा सौदा है। जाके अपने घर ने भात नोत आ। माँ, तन्ने तो बेरा है, मेरे बाबू का कोई अता पता कोनी, वो कित चल्या गया अर कित ना, जीवे भी सै। भगवान ना करे उसके कुछ होवे, बाकी भेद तो कोनी ने। मैं किसके जाऊंगी माँ? मैं कोनी जा सकती माँ, मेरे चाचा चाची तो भी कोनी बड़न देंगे मन्ने। माँ, या पकड़। मन्ने इन बातां तै कोई मतलब कोन्या। तेरा बाबू लिकड़ के गया होगा काला मुंह करके, बाकी गाम राम तो गड्ढे उड़े। उस घर में तेरा भी हिस्सा होगा। तेरे काका काकी तो हैं, उनके नोत आ भात। तू काले चोर ने भात नोत के आ, मन्ने कोन बेरा। मेरी पोती का ब्याह है अर मन्ने पाटड़े पे भात चाहिए, अर उतना ही तगड़ा भात चाहिए जितना मन्ने मेरी नंद का भरया है। समझ गई? माँ, मैं हाथ जोड़ू हूँ, तेरे तो परिवार भी है, सब कुछ है, अच्छा खासा भी होता है। अब तन्ने न्यू बेरा है, वो कदे मेरे देहली भी कोन चढ़ के राजी, तो कित के भात भरेंगे? माँ, मैं तेरी काली गऊ हूँ, थोड़ा सा तरस खा ले, तू मन्ने ज्यूकर राखेगी, जिस पल भी कहोगी, मैं हर कहना मानूंगी, बस मेरे घर ना भेजे, मैं क्यूकर चली जाऊं? जिस बेटी का बाप का ए ना बेरा हो, उसके कोई भाई ना हो, वा किसके भात नोत के आओगी माँ? थोड़ी सी तो सोच। तो इसमें रोण की के बात सै? सोण सामण भात तो नोत्या ही जागा। मैं मानू हूँ, मैं नाटदी कोनी, पर सोण सामण कभी तो उसे के जाया जाया करे जो किसी की इज्जत करना जानते हो। ये तो तेरी उड़े धरती भी सै, जमीन भी है, सारी चीज है, बर्तन भी तो लाग रहे हैं उसने तेरे चाचा ताऊ, भात नोतन में क्या आग लाग जागी? चाची। बेली धर दे उनके जाके बारणे। किसके धर देगी बेली? किसी बावली बात करण लाग रही तू? हाँ, तेरी भाभी ने किमे कह दे ना, वो ए बावला सै। पहले मैं बावली थी, इब या भी बावली होगी। सच्ची तो कहण लाग रही है। बाबू। बेटी, बेटी, फिर तेरी माँ कौन सा गलत कह रही है? अरे भाई डट जा, तेरी माँ सै या गलत कहेगी? बेटी, ये रीत रिवाज की बात होया करे। समाज में हमने भी अपना मुंह दिखाणा सै, लोग बागां ने किमे तो दिखे, कूण आया सै, के लिया दिया सै। बेटी, ठीक कह रही है यार, करना चाहिए तने। अर एक बात, बिना भात के किसा ब्याह होगा, नू बता दे तू। मन्ने आज ताई तेरे तै नू कही, सीधे कोथली ना आते, बार त्योहार ना आते, बता दे मन्ने कदे कही तो। बाजार में तो सामान मंगवा के इसके नाम का मैं मोहल्ले में बांट दिया करती, म्हारी भी कोई इज्जत सै भाई। तो दादी, के जरूरी है जब मेरी माँ नाटण लाग रही, जिनके भाती ना आते उनके के ब्याह ना होते? और के माँ, सही कहण लाग रही ना, इब भी और दिल ने समझा ले। भाई, मन्ने तो इसके पीर के नाम का छाती मुक्का मार राख्या है, पर दुनिया तै मुंह तो दिखाणा होगा। काल ने तू भी गया था गाड़ी भर के महीने पहले अपनी बुआ के भात भरण। तेरी बुआ तै बूझ, जे थम नहीं जाओ तो के बने इसकी गैल। अर पाटड़ा तो खाली भूंडा लागे भाई। नू के बेरा सै इन्ने। तो बेचारी किसके जाके बड़ेगी, नू बस बता भाई दो। रे, चुप हो जाओ, मन्ने पंचायत कोन चाहिए, मन्ने मेरा काम कर लेण दो, ठीक सै? ज्ञान नहीं बांटण लग गया, इतना बालक सै, बालक बण के रह ले। पकड़। माँ। छोरी, इन्हें भीतर ले जा। मैं ना जाण दूं मेरी माँ ने। पागल हो रही के? बुआ। छोरी, रपटे खागी मेरे पे। चल। माँ, समझ्या कर ना। मम्मी। जा तू। माँ, यो जुल्म तो ना करे। माँ। चल बेटी, चल। माँ, माँ, सुन तो। माँ मेरी। इब इस घर में उस दिन पैर टेकिए, जब बात न्यू चाहवै, अर जे तेरे भाई अर भतीजे आण तै नाट जा, तो मेरे घर में मत बड़िए। ओ हरनंदी भांति उन्नतण चाली इस कलयुग की दुनिया में। अरे बिन भाइयां की बाण सूं मैं, किसके भेली टेकूं मैं। अरे कौन चढ़ेगा मेरे पाटड़े, कुण मेरे माला घालेगा। चाचा। कौन सै? चाचा, न्यू मेरा बाबू कित चला गया? तो एक तो रोणा बंद कर, म्हारी और नाक कटवा दी उसने, आड़ै गाम में बोलण जोगे कोनी छोड़े। कित चला गया? ना बेरा कित गया, काला मुंह करके सारी जमीन बेच खाया। चाचा, मन्ने भी बेरा, मेरा बाबू ऐसा काम ना कर सकता। जमीन बेचणी होंदी तो पहले ही बेच देंदा। उन्नै रोटी तो थाम दिया करते, तो जमीन क्यों बेचेगा वो? तो या ए तो म्हारे समझ में कोनी आ रही। ना चाची, सच्ची में तम झूठ बोलो, थमने बेरा है कि मेरा बाबू कित जा रहा है। मन्ने बता दो ने, बड़ी मुश्किल तै तो मेरी सासू तै लुक लगा के उरे ती पूछी हूँ मैं। वो थारे देहली भी कोन चढ़ेगा। बस एक बार मन्ने न्यू बता दो, अक मेरा बाबू उड़ै है। अर तू के सोचे, हमने टोह्या कोनी? पुलिस में रिपोर्ट लिखवा राखी, सारा गाम गुआंढ में पूछ लिया, किते अता पता कोनी पाया। हमने न्यू कोनी बेरा आसमान खा गया या धरती निगल गई उसने। फिर भी मुंह ठा कै आड़ै आगी, शर्म कोनी आई के? तो चाची, मैं कड़े जाऊंगी, घर तो मेरा यो। घर कोन्या? तेरा बाप जा लिया ना, तो घर भी जा लिया, बस। चाचा, किसी अपना नाता ही खत्म हो गया अपना तो। चाचा, मेरी बात तो सुन। हाँ, सुना ने। एक बार कह दे। सुनाओगे और? इब तू और म्हारा जुलूस काढ दे, बना दे तमाशा आड़े। आप रुक जाओ, टेंशन मत लो। के चाहवे तू? चाची, दो चार दिन तो आड़े रहने दो, ताकि मैं मेरे बाबू ने ढूंढ सकूं। ओहो। दो चार दिन की बात करे है। तू जा, दो चार दिन। लुक के तेरी सासू तो आई, तने जाण दे उड़े, फिर वो सुणनी कोन जाके, के कहोगी वा? पर न्यू बता, तू झूठ भी क्यां तै बोल के आई याड़े खातर? जिसका बाप इसा हो, उसकी बेटी किसी होगी, न्यू बता मने। और तू न्यू कर, आड़े तै चली जा सीधी। चाची, मैं थारे पैर पकड़ूं। तू आगे न हो जा। चाचा, मान जा। चल, लिकड़ आड़े तै। चल, लिकड़। चल, बेशरम किते की। आज ऐसे मुंह ठा कै आड़े। ओ कृष्ण जी कुण भात भरेगा, किस पे आस लगाऊं मैं? मेरे कृष्ण जी कुण भात भरेगा, किस पे आस लगाऊं मैं? ओ सासू नणंद मारे ताने, परिवार आळ्यां के बोल सै कड़वे। हो सासू नणंद मारे ताने, परिवार आळ्यां के बोल सै कड़वे। मैं रो रो के ने पागल होगी, कृष्ण जी मेरी लाज बचाइए। पर जाऊं किसके? बाबू भी कोनी। अरे काकी, काकी ने तो मेरा बाप का ए न्यू नी बताई, वो गया कड़े, तो मन्ने के वा बड़न देगी? बात न्यू होंदी कि नहीं गई, तो उड़े मेरी सासू नी बड़न दे। हे भगवान, हे कान्हा, कड़े लुक गया तू मेरे नाम का? क्यों तू इतनी मेरी परीक्षा लेन लाग रहा है? मैं कित तै ल्याऊं भाई ने? मैं किसके भात नोत के आऊं? न्यू तो बता दे, मैं किसके भात नोत के आऊं? के बात बेबे, रोण क्यां तै लाग रही है? इसे कौन से दुख हैं जो तन्नै रुआवैं हैं, अर तेरी आँखां म्ह आंसू ल्यावैं हैं? तू कौन से मेरे दुख दूर कर देगा? और मैं तन्ने क्यों बताऊं मन्ने के प्रॉब्लम है? और मेरी तो इतनी बड़ी मुश्किल है, उन्ने कोई सुलझा ही नहीं सकता। तो तू जा ने, अपना काम कर, मन्ने मेरे हालात पे छोड़ दे। बेबे, तन्ने सही कह्या है, मैं तो हूँ भी कौन हूँ तेरे दुख दूर करणिया, लेकिन न्यू कह्या करें, किसे ने अपने दुख बताओ ना, तो मन हल्का हो जाया करे है। अर तू भी अपने दुख बता के थोड़ा हमन ने हल्का कर ले। वो पहले सतयुगां में होया करती, अक कोई किसे ने बात ने बता दिया करदा, उसका मन हल्का हो जाया करदा। पर यो तो कलयुग लाग रहा है। उरे लोग रो के तो पूछ ले हैं अर हंस के उड़ा दे हैं। अर ऊं भी जिसका संसार में कोई ना होया करता, उसकी तो उड़ाणिये भी बहुत है। तो मैं तो हाथ जोड़ूं, मेरी मुश्किलां ने और ना बढ़ावे, जा तू। बेबे, सतयुग बदल्या है और कुछ लोग भी बदल गए, लेकिन कुछ लोग ऐसे हैं जो दूसरे की भावना न समझे हैं, उनकी दुख न समझे हैं। और हो सके है उनके हाथां इस प्रभु की लीला हो कि वे उनके दुख दूर कर दे। तो या भी तो सोच सके बेबे तू। किस प्रभु की बात करे? वो तो खुद एक छलिया है। हर मोड़ के ऊपर परीक्षा ली, हंसते हंसते झेल गई मैं, पर इब और बर्दाश्त कोनी होती। कड़े है वो भगवान, मन्ने तो कोनी दिखदा। के कसूर था मेरा? अर मेरे बाप का, उसका के कसूर था? जिसका न्यूए भेद कोनी, वो सै कड़े? वो भी कलयुगी ए बाप लिकड़्या, जो अपने बेटी के बारे में एक बार भी कोनी सोच्या। वो भी छोड़ के चल्या गया। मेरा कोई नहीं। बेबे, अगर तू भगवान की पूछे कि वो कित सै, तो वो जोहड़ में बैठी भैंस, उसमें भगवान है। यो पेड़, इसमें भगवान है। या ईंट, इसमें भगवान है। यो अनाज, इसमें भगवान है। और तो और बेबे, तेरे मन में ओड़े भी भगवान बैठे हैं। कण कण में भगवान विराजमान होवे हैं। सब किताबी बात है ये। अर जे इसा ए भगवान है, तो उस भगवान ने कह दे, मेरी बेटी का ब्याह है अर मेरा कोई पाटड़े पर चढ़निया कोनी। कौन भरेगा मेरा बेटी का भात? कौन आओगा? कौन मेरे सिर पर चुंदड़ी उढ़ाओगा? कोई भी तो कोनी। बेबे, ये बात होई ना, तन्ने अपना दुख बताया, मैं भी समझ्या। अर एक बात कहूँ बेबे, उस युग में श्री कृष्ण ने भात भरया था, अर इस युग में तेरा यो छोटा भाई तेरा भात भरेगा। तेरा पाटड़ा सूना नहीं रहेगा, तेरा भाई आवेगा। अर जो जो तेरी डिमांड है बेबे, वे बता दे। देख, इतने पैसा धन दौलत तो सै कोनी मेरे धोरे, जो कुछ भी है तेरी मनोकामना पूरी करण खातर मैं कुछ भी करूंगा। के मनोकामना पूरी करेगा? हैं? खुद तो कमा के कोनी खाया जांदा तेरे ते। लोगां के घरां में मांग मांग के ना जब काम चला रहा है, और तू मेरी मनोकामना पूरी करेगा? जा ना भाई, क्यों टाइम खोटी करे है खुद का भी, मेरा भी। बेबे, विश्वास ना तोड़े, तेरा भाई पे एक बार विश्वास करके देख बेबे, मैं तेरा भरोसा कोनी तोड़ूं। तन्ने कह दिया अर मन्ने भरोसा कर लिया। अर ले, या मेरे भात की गठड़ी है, या तेरे ही टेकू हूँ, पर मन्ने न्यू तो बता दे, ल्याओगा के? चून या फिर ये गेहूं? बेबे, तू भात नोंदगी ना, इब जा अपना घर ने और जाके कह दिए कि मैं भात नोंद आई। अर मेरे भाई ने मेरे ते वादा करया है कि मैं जरूर आऊँगा। अर हाँ बेबे, मैं तेरा मान करूँ, इतना मैं भी कोई सेठ कोनी, पर इतना है जो मेरे पे है, मैं अपनी भाण ने दे सकूँ हूँ। भाण, अपनी एक बार झोली कर। ले बेबे, यो ही तेरा माई का मान है तेरी खातर। अर जा। वाह रे प्रभु, तेरी भी लीला अपरंपार है, क्या क्या करवाएगा। हो कृष्ण जी कुण भात भरेगा, किस पे आस लगाऊं मैं? कृष्ण जी कुण भात भरेगा, किस पे आस लगाऊं मैं? हाँ। सै मेरा वो भी रे मकान। कोई तो रुकाला दे दिया होंदा, कोई तो होंदा। के मुंह दिखाऊंगी? मेरी सासू तो जांदे ही नू पूछेगी, "तू बांदर भात तै नूंद के आई है, तो के दिया?" तो मैं के कहूंगी, के कहूंगी? ये एक मुट्ठी दाणे ले आई हूँ, मैं भात नूंद के आई हूँ, मैं भात नूंद के आई हूँ। सच में भगवान, जब मेरे पाटड़े पे कोई नहीं खड़ा होया, तो जमा विश्वास उठ जाएगा। सच में फिर कलयुग है यो, सच्ची में कलयुग आड़ै, रिश्त्या की, मान मर्यादा किसे की कुछ कोनी, किसे की कुछ कोनी। जाना तो पड़ेगा, मेरी बेटी भी बाट देखती होगी। न्यू सोचेगी, माँ आवेगी मामा के तै। पग मा बाणा ले रहा सै, अरे मोड्या के मारे वणिया का बेरा ना कित डेरा सै, बेरा ना कित डेरा सै। एक बाप सै मेरा वो भी रे मखा भगमा बाणा ले रहा सै, वो मोड्या के मारे वणिया का बेरा ना। चेले सोमनाथ, आज भिक्षा कोनी ल्याओ के? गुरुजी वे जा रहे थे। अच्छा। वो लिया होगा। हमने बांध राखी बारी। अच्छा। ठीक है, शाम ने वो लिया है। देख, सवेरे मैं लिया हूँ। तो सारा दिन मेरे पै तो कोनी भिक्षा मांगी जा। या तो सही है। ठीक है। एक टाइम वो चला जा, एक टाइम वो चला जा। फिर तो आप मेरे राखी रखो लठे। और गांव वाले सही सै ना? गाम राम सारा ठीक सै, गाम राम में कोई दिक्कत कोनी। आगे चले। हाँ। नमो नारायण, नमो नारायण। चेले, आज तो बड़ी भारा कोथली लेके आया है, के बात, इसा गाम वाला ने के दे दिया? महाराज, आप तै के छुप्या है जो मैं छुपाऊंगा? आपने यह कोथली तो देखी, लेकिन इसके भीतर छुप रहे हैं कुछ इसे दर्द जो मैं आपने सुनाऊंगा तो आपके भी आँखां में आंसू आ जाएंगे। अरे चेले, इस पोटली में इसा के दर्द सै? गुरुजी, आपने के बताऊं, इसमें वो दर्द है जा अगर कोई इंसान सुन ले ना तो उसकी जान हथेली पै आ जाएगी, उसका दिल तेजी तै धड़कण लाग जाएगा। इसमें इतना दर्द है, मैं बता भी नहीं सकता। अगर बात इसी है जो उस भाण ने बताई मेरे ती, मैं गुरुदेव भिक्षा मांग के वापिस आण लाग रहा था। अच्छा। और एक जाल के नीचे एक देवी, एक भाण इस पोटली कानी देख देख के रोण लाग रही थी। बेरा कोनी गुरुदेव, उनके घरक्यां ने इसा की करया जो या पोटली लेके आएगी। वह मेरे ती बतावै थी गुरुदेव। के बतावै थी भाई? कि इसमें मेरी बेली है, मेरी छोरी का ब्याह टेक दिया गुरुदेव। अर या बेली लेके मैं अपने घर में गई थी। हाँ। अर अपने घर आला ने मेरे धक्के मारे। इब इस दुनिया में मेरा कोई कोनी। मन्ने कही गुरुदेव, मैं क्यां तै कोनी। वो भगवान है, वो सबका है। सही बात है चेले। और सबका गेल एक जैसा व्यवहार करे है। मानू हूँ, कुछ लोगां की परीक्षा कुछ ज्यादा ले लिया करे, क्योंकि उसके नजरिए में कुछ इसा लिखा हुआ है कि उसने कुछ हद तै फालतू मिल्या करे। और यह बात मैं उस भाण ने बोल के आया था गुरुदेव। और गुरुदेव, आप तै बिना पूछे मैं उस भाण, उस हरनंदी के आंसुआं के जज्बातां में बह के मैं ये वचन दे आया। अगर गलती हो गई उन्हें तो मन्ने माफ कर दियो गुरुदेव। ना ना चेले, तने आज यो बहुत बढ़िया काम करया सै। अगर इसा काम हम संतां के हाथां में आवे है, तो यो म्हारा भगमा बाणा है ने, जो जमा पवित्र हो जाएगा। और चिंता की कोई बात कोनी, जो करेगा वो सब मालिक करेगा। गुरुजी, कहूँ था ना, यो आडे फाचरे रोपा का, वो कर दी होगी वाए, बता, यो आंसुआं नै देख के नै यो लिया आया, हैं? कितना बार दिया था भात, हैं? अपने के है, और कौन आपां नै देगा? बाब्यां नै कौन देगा? चून तो सिवा किमे कोनी मिला है, वो भी गाल खा के मिला है। चेले, कोई बात कोनी। उस युग में तो कृष्ण भगवान ने भात भरया था, और इस कलयुग में हम भात भरांगे, ठीक? वो सतयुग था गुरुजी, इब कलयुग सै, इब कोनी भरया जा। यो मालिक सै ना, यो मालिक लिखे पहली है और करवावै बाद में है, सब वो ऊपर आला करेगा। और हम यो भात जरूर भरांगे। ठीक है गुरुजी, मैं भी थारे गेल हूँ, ठीक है, देखूंगा मैं भी। चलो चेले, ठीक सै। हाँ महारानी, कित? मैं भात ढूंढ आई माँ। कोई झोला ना, गठड़ी ना, और वाए लत्ता ओढ़ के आगी जो ओढ़ के गई थी। थारे घर क्यां चुंदड़ी भी ना बदलवाई? ना माँ, ऐसी बात कोनी। वो अचानक तो चली गई थी ना, तो मेरे भाई ल्याण कोनी पाया। बाजार के ताले लाग गए, चलन जाते। क्यों, उनके कति धरती माटी के रह गए, चुंदड़ी भी लेण के कोनी। बुआ, एक चुंदड़ी ना उढ़ाई तो के बात हुई? भात ठाडा भरेंगे वो, थारा पूरा गाम खड़्या खड़्या देखेगा, चाहे देख लियो थामी। देख ना भाभी, किसी बात मारण लाग रही सै। वो तो टाइम बतावैगा, किसा ठाडा भात भरेंगे। ये झोली में के बोच रही है? वो भात नोंद के आ पाछे कुछ तू चली दई है तेरे ते, रुपये दिए हैं। देखिए। दिखा, दिखा। देखिए भाभी। हे राम, नाश करवा के मानेगी या लुगाई। तू दाणे मांगण गई थी, भात नोतण गई थी, ये चार दाणे घाल के भेज दी, शर्म नहीं आई? डूब के नहीं मरा क्या उन पे? माँ, मैं पहले ही नाटू थी, मन्नै उड़ै कोन जाणा। नू तो मन्नै पहले बेरा था, रोंदा जावै, मरे की खबर ले आवे। ना माँ। तू सच्ची सच्ची बता दे, तू अपने घर में गई थी अक वा किते जोहड़ कुएं में गेर आई गठड़ी नै, यो 1000-1500 का नुकसान कर दिया। ना माँ, गई थी मैं, कहण लाग रही रे, आवेंगे भाती। जै तेरे भाती नहीं आए तो न्यू सोच लिए, इस घर में तेरा आखिरी दिन होगा। बता तो दी माँ, मेरे भाई और आवेंगे और इतना तगड़ा भात भर देंगे जो थारे सात पीढ़ियां ने भी रुपये कोन देखे होंगे, इतना देंगे। तू मेरी सात पीढ़ियां का भरेगी, हैं? अपने नंगड़ घर का मेरे तुलना करण लाग रही सै तू। जिनने ब्याह के तू गेर दी, आज तक संभाली कोनी उल्टी आके, वे दे के जांगे इतना, अक मेरी पीढ़ी खा लेंगी। तेरे खाण जोगा था? मेरा ना भूखी आई सके, भूखे घरां की। वो तो दिखने लाग गई भाभी। आज पाछे इतनी बड़ी बात बोली है ना, जबान काट ल्याऊंगी। ठीक, मेरे भी कड़ै पल्ले पड़ेगी, छोरे के तो फूट गए कती ए। चल जीजी, घेर कर ले चल, मेरा सिर पाटण होगा, मेरा बीपी होगा, मेरा दिल हिट जाएगा। माँ, रोवे क्यों है? नाना पा गया था? मैं तो अपने कर्मां नै रोऊं, मेरे तो माड़े थे, और शायद इतने ही माड़े कर्म तेरे लिकड़े बेटी, तेरी माँ कुछ कोनी कर पाई। ना माँ, मेरे माड़े कर्म कोन्या। जिसकी इसी माँ हो ना, भगवान ते भी बढ़ के है मेरी माँ तो। मेरे माड़े कर्म क्यूकर हो सके? चुप हो जा माँ। मैं नाटू थी ना, मत जावे। देख, ये तेरे मामा ने गेहूं दिए, अर इन्हें बांध के अर उड़ै टेक दिए संदूक के ऊपर अपने, ठीक है? मेरे मामा। हाँ, चल। डेरा सै। हो किरसन जी, इन मेरे दुखां का तन्नै सब कुछ बेरा सै, तन्नै सब कुछ बेरा सै। तड़क्यां का तमाशा लगा रही उरै, आए कोनी तेरे भाती? माँ, आण आले होंगे। दिखै बस बास कोनी मिली, कै कोई साधन कोनी मिल्या होगा, ज्यां तै लेट होगे। थारी वा गाड़ी कित गई? वा फॉर्च्यूनर, उम्ह बैठ के ना आ जाते। बसां की के बाट देखे? तेरे पीहरले तो बहुत ठाडे सैं नै, रथ कै टाली बांधे आंदे होंगे। माँ, देख वो आगे, मैं कहूँ थी ना, आण आले होंगे, बस थोड़े लेट होगे। मोडे। कोई सिर पे गठड़ी ठा रह्या सै, कोई काख में झोला टांग रह्या। या गाल खड़ी रे दिखे थी, कुण भात भरण ने आ रह्या सै, कुण भात भरण ने आ रह्या सै। भाई, बहुत वार कर दी तमने तो। ये मोडे बुलाए हैं भात भरण ने, ये भात भरण आए हैं अक ब्याह में किमे मांगण आए सैं? माँ, तू तो न्यू कह थी, तेरे पाटड़े पे कोई खड़े होणिया कोनी पावे। इन तै बढ़िया तो किसे ने ना ए बुलाती। तो माँ, आ तो गए, कम तै कम आरता तो करण दे। आजा भाई। रुक जा, रुक जा, कड़ै भीतर बड़ेगी आड़े। ठीक सही है। कोई सिर पे गठड़ी ठा रह्या सै, कोई काख में झोला टांग रह्या। या गाल खड़ी रे दिखे थी, कुण भात भरण ने आ रह्या सै। बणके भाई मोडे आगे, भाइयां बिन घोर अंधेरा सै, भाइयां बिन घोर अंधेरा सै। हो किरसन जी कुण भात भरेगा, किस पे आस लगाऊं? हो किरसन जी कुण भात भरेगा, किस पे आस लगाऊं? या बंद रही है, देख लिए तो खोल लिए। कोई बात कोनी भाई। हाँ। मेरी खातर तो इतना ही बहुत है। अर माई, सोच समझ के बोल्या करै। कई बार बोलोड़ी बात खुद पे पड़्या करै ना, जद बेरा पाट्या करै। अर के कहो थी तू कि ये मांगण आए हैं, तन्नै के चाहिए? अपणे हाथ आगे नै कर एक बार। कर माई, अपणे हाथ आगे नै। अर ये तीळ तागा, जो जो तन्नै चाहिए, कुछ ना कुछ फालतू ए है। आगे तै कदे या बात ना कह दियो कि मेरे भाण कै भाई कोनी। अर लाडो, कदे भी याद करे ना तेरे भाई नै, तेरा भाई एक क्षण में तेरे स्यामी खड़्या पाओगा। भाई, सुण्या तो न्यूए था, कलयुग में भगवान नहीं होंदा, पर आज देख भी लिया, जो मन का सच्चा है तो भगवान उसकी खातर तो आज भी है। बस फर्क इतना है, पहले वो खुद दर्शन दे दिया करता, आजकल किसे न किसे आदमी के रूप में मिले जाओ है। मैं पिछाण में कोनी आंदा, और पिछाण में आ जावे, वो तेरे ही बरगा हो है, वो भगवान तेरे ही बरगा हो भाई। हाँ भाण, जो तन्नै कह्या है वो सत्य है। और हाँ, आओ। के कहो थी तैं? इसका भाई कोनी? ये रे भाई, ये बाबे के भाई कोनी होंदे? ले, इतना ले लिए, आस पास मेरी बाहण होना पे दी, या एक मेरी लाडो है। टेंशन ना ले बेबे, तेरे भाई बाबे कोनी, तेरे खातर सब किमे है। हाँ भाई, आजा भाई, तिलक करूँ तेरे भी। अरे माई, भगवान के घर देर सै, अंधेर नहीं सै। यो कलयुग जरूर है, लेकिन इसमें भी कोई न कोई किसे में न किसे में राम बड़े है। सही बात है। आ जाओ, पाटड़े पास। हाँ, करूँ मैं तिलक। बाबू। बाबू, कितना तू? बाबू, कित छोड़ कित ले गया था तू? बस मेरी माया, रो मत। मैं तो जो या संसार की मोह माया सै, या धन दौलत सै, सब किमे त्याग के, अर इस कलयुग में तो के खाली लोगां के बस या धन, माया, जमीन, जायदाद, ये बच गया बस। कोई रिश्ते, नाते, घर, परिवार, कुटुंब, कबीला, कुछ भी कोनी इसके आगे। इस मारी मेरी लाडो, मैं तो घर छोड़ के, सारी मोह ममता छोड़ के, अर इन गुरुआं के चरणां में चला गया सेवा करण खातर। बाबू। नहीं बेरा था, अक तेरे गेल्यां न्यू बणनी। तू तो इनकी सेवा में चला गया, तो तन्ने न्यू भी तो बेरा था ना, एक तेरी बेटी भी है, वा के करेगी तेरे बिना? मेरा तो कोई कोन था। अर माँ, देख, ले माँ, तू न्यू कहती ना, कुछ भी कोनी होगा। तू न्यू कहती, पैसे कोनी, तेरी तिल कोनी, तेरे बात कोनी हो। देख माँ, देख, ले माँ, बस, बस, पैसे ले, पैसे ले। बस, बस, बस। बस, खड़ी हो, खड़ी हो। मन्ने माफ कर दे हरनंदी। माँ। इनकी बात खुलेगी। बेरा पाट्या के? बेरा पाट्या किस तरह दुखी करा करती इसने? बस। हैं? मेरे तो बहुत बड़ी गलती होगी चौधरी। मेरे पाप माफी मांगण जोगे तो कोनी, पर एक पापण समझ के माफ कर। चौधरी, आप हाथ जोड़ते अच्छे कोन लागो। मैं एक बेटी का बाप सूं, और जो समाज ने मेरे साथ करया है ना, उस मारी थोड़ा मैं खुद शर्मिंदा हूँ। और कदे भी किसे के भाई ना हो ना, तो उसने सताया मत करो रे कोई, सताया मत करो। यो लीली छतरी आला, यो कृष्ण भगवान सै, यो सब पर निगाह रखे है। हर एक ने देखे है यो, जिसके साथ कोई नहीं होता, उसके साथ यो खड़्या पावे, यो खड़्या पावे। मन्ने माफ कर दे बेटी। माँ, मन्ने पाप में ना गाले माँ, तू मेरी धर्म की माँ है। बस न्यू था, जो भी तन्ने कह्या, सोचा करती, जे किसे का भाई ना होंदे, तो उसमें कसूर मेरा कोनी होंदा माँ, मेरा कोनी था। माफ तो तू ए कर दे माँ मन्ने। इब तो तेरा भात भरया गया। मेरी दोहती का ब्याह ही सुथरी ढाल निपटा दे, सुथरी ढाल निपटा दे ब्याह यो। हाँ माँ, देख, ले, ये उसका जोड़ा। बुआ, तू कोन लेंदी किमे? मेरी बात है। ले ले ना बुआ, तन्ने भी तो चाहिए था। ले, ले दो। अरे निशा, ले ले, ले, देख, ले, तन्ने चाहिए थे ना पैसे। ना बेबे, मेरे तो गलती होगी, मैं तेरे दर्द ने समझ ना पाई। और वो माँ की बात माँ का मैंने तो कह दी कि जमीन जायदाद के बरते हैं। माई, एक बात बोलूं, एक लुगाई है तू, और लुगाई होके दूसरी लुगाई का दुख दर्द नहीं समझ सकती ना, तो लुगाई होण पर लानत है तेरे पे। और माई, आज तने कही थी ना एक बात कि तेरा कौन है, जिसका कोई नहीं होंदा ना, उसका यो भगवान हो है। और यो भगवान सबकी लीला देखण लाग रहा है, कौन के कर रहा है, सब कुछ। और एक मौका मिल गया है जो पाप करे है कि उसका जीवन में खुशी चाल रही है, भगवान उसकी सुन रहा है, लेकिन नहीं, जिसका जीवन में दुख चाल रहे है ना, उसने या बात सोचनी चाहिए कि उसका आने वाला जीवन हमेशा सुखां के पलां तै जिया जाओगा। सही बात है। चौधरण, एक तो उस जमाने में कृष्ण ने भात भरया था हरनंदी का, और आज उसे कृष्ण ने अपना रूप ना लेके, इन बाब्यां का रूप लेके उसे हरनंदी का भात फिर दोबारा भर दिया। बाबू, भीतर आओ आप। चलो, ले चलो। जाओ, उठा लो यो, थारा काम का यो। ले आ जाओ बाबू। खड़ी क्यों हो जा? आ जाओ बाबू, आ जाओ। चलो भाई। चल लड्डू, चल, चल। हो सासू नणद मारे ताने, परिवार आळ्यां के बोल सैं कड़वे। मैं रो रो के नै पागल होगी, कृष्ण जी मेरी लाज बचाइए। कृष्ण जी मेरी लाज बचाइए। हो कृष्ण जी कुण भात भरेगा, किस पे आस लगाऊं मैं? कृष्ण जी कुण भात भरेगा, किस पे आस लगाऊं?